जोहार, नमस्कार। नागपुरी वर्ड चैनल में आपने मन का स्वागत है, अभिनंदन है। आपने कर संगी योगेश कुमार महतो। आपने मन कैसा नहीं, हमके लागल आपने मन कुशल मंगल है। बरसाइत कर दिन आ जाए है और पानी चारों चरगुदी आवे लाई है। तो चलो, यह बरसाइत कर शुभ अवसर में हमरे एगो पढ़ाई पढ़ी ला, संज्ञा देखी ला, नागपुरी के भाषा कर संज्ञा के देखी ला और संज्ञा कर का काम है, संज्ञा कैसे हमरे प्रयोग करी ला। दुनिया में जितना भी चीज वस्तु है, जेकर कोनो नहीं कोनो नाम है, चाहे वो ठाव हो, भाव हो, जीव जंतु हो, चाहे कोई भी निर्जीव चीज भी भी हो, जेकर कोनो नहीं कोनो नाम है, उस संज्ञा है। संज्ञा जनरली ईसन है, लेकिन नागपुरी में संज्ञा संज्ञा इस तरह से भी लिखा है ना और संज्ञा का रूप ये भी है। दियो सही मानल जाला। तो संज्ञा जेकर से कोनो नहीं कोनो जेकर नाम है, जेकर पता है, तो समझो वो संज्ञा का रूप के। संज्ञा का आप का काम है, से के तनिक हमरे अध्ययन करे के प्रयास करेला कि संज्ञा मूल तरीके से का काम करेला, संज्ञा का का काम है। संज्ञा वो विकारी शब्द है के कहल जाएला, जेकर से कोनो जिनिस, भाव, जीव जंतु, आदमी, ठाव, चाहे कोनो गुण कर बोध होएला। तो संज्ञा का काम करे? जैसे दुनिया में कोई भी चीज वस्तु है, सेकर कुछ न कुछ नाम है, उस संज्ञा है। संज्ञा एक विकारी शब्द है, जेकर विकार उत्पन्न हो सकेला, ओकर से भी नया रूप बन जाएला। कहल जाएला जेकर से कोनो जिनिस, जिनिस मतलब कोई वस्तु है, कोई भाव है, बुढ़ारी है, जवानी है, लड़कपन है, जीव, कोई जीव जंतु है, आदमी है, चाहे ठाव है, चाहे कोनो गुण कर, चाहे कोई उकर अच्छा गुण हो, बुरा गुण हो, उकर बोध करवायल, मतलब उकर पता चलेला कह सकीला। एक हिसाब से कहल जा सकेला कि धरती में जितना भी जीव जंतु मन आहे और जेकर कोनो ने कोनो नाम आहे, वो सब संज्ञा है के। कहे कर मतलब कि जो पृथ्वी में, औनी में जितना भी जीव जंतु मन है, इस धराधाम में जितना भी जीव जंतु मन है या जे भी वस्तु है, जेकर कोनो ने कोनो नाम है, उस संज्ञा के या संज्ञा के कहल जा सकेला। संज्ञा कर मूल अर्थ नाम होएला। ओकर मूल अर्थ का होएला? नाम होएला। कि संज्ञा कर मूल अर्थ का है, तो नाम है। से जितना भी चीज आहे, सब संज्ञा का रूप के। मतलब जितना भी चीज आहे, जेकर कोनो नहीं कोनो नाम है, उस संज्ञा का रूप के।